अच्छा है परसों रहनी हमनी के ना आनंद लेबे के बा हैं। चलिए भाई अरे बुचिया का दीदी देख माई हइए नहीं थे आ नाही बाबूजी बानी आ तोरा खातिर देखे खातिर आओ तो जा का करी जा रे। हमरा को कुछ नहीं के समझ में आते दी हमर मन एकदम घबरात हम देखो तो हमरा डर लागत अटे डर तोरा से ज्यादा हमरा के लागत है कि तोरा के देखे त का कहे जा का ना कहे जा माई बाबूजी रहते तो कोनो बातो रहल हटे। हां यो तो बात बा पता नहीं पसंद आई मामा के तबीयत इतना खराब हो गेल ना गोन जाके जरूरी जाए के पड़ गेल अब कह के गोन कुल चीज तोरे से संभाले के बटे हम का करी रे। हे दीदी लड़के लड़की कहाँ संभाले जा घर थोड़ा बड़ा आदमी रहते तो समझो आवे। देख वो बात कही तू इतना तैयार हो जाइए ना और बात के तू जवाब दे ले जी एकदम जौची कहीं तौची पर रेडी हो जाइए कि बियाह ठीक हो जाए बुची तोर ठीक बा दीदी ठीक बाटे ना करे हां बाबूजी और ई ना कहना कि हम ना रहने तो देखो रिश्ता हमार एकदम माने पानी में क देलिए स केहू नहीं खावत खाली ससुर आवत ना तोर देखे खातिर ससुर आवत ना अरे तो ऐसी बूढ़ बना के से लौकी भी ना करी का अरे लौकी कहे ना बड़ी तेज हूँ बाबूजी ना कहता ना कि ससुर बड़ा तेज हूँ आ देख उहे अकेले आवत ना और दू चार गो में रहन तन डरो लागला का डराए के बाटे। सही बात बोलियो ऐसे हमरा के ना पसंद करी दीदी डेरा ही जब एकदम चटकार लिपस्टिक मार के काजल उजर लगा लिए आ यहाँ ना हर एक एक सवाल के एकदम जवाब देती एकदम तोरा आगे फेल हो जा सके। ठीक बा दीदी ठीक बाटे ना पक्का एकदम नाक मत कटाई दी हम तोरा जितना सिखैल बनो उतना जितना ना कटाई दी ओकर ले 4 गुना बढ़िए के तू बोली है। ठीक बा ठीक हम जो आगे बढ़म खूब बढ़िया से रेडी हो जो। ठीक बा दीदी हम जाता नहीं तो जल्दी आ रेडी उडी होके तब हमके बोलाओ जल्दी वो आवेले बोलता रहा फोन आई रहल हटे। ये भगवान माई बाबूजी नहीं खन जाए तो हम ही अकेला बानी हमार बुचिया के पसंद कर लेते हैं तो कितना निमन रहला आ ना पसंद करे तो बाबूजी हमारा के हाथ ना बात बोली है कि तोरे भी कुछ गलती हो ऐसे ओके पसंद ना कोई ना आ जा कह तो दिल बानी खूब बढ़िया से मेकअप करके मेकअप कऽ के तैयार हो जाए ना एकदम ब्यूटीफुल लागेले ओकरा के केहू हइए नहीं कि छिप काट दी ओसे का तन हाइट में ना कम बाटे लेकिन सुघर लागे उठलाली मार ले तो देखो तनी कब आवे ना एक खूब चटकार लिपस्टिक मार ले के ससुर अथन देखे खातिर देखिन तबे ना पसंद करिहन और हमरा के दीदी कहबे कर ले कि हमरा के छिप काटी अगर हम मेकअप उप कर ली तो केहू से कम थोड़ी लागी ना एकदम। अब हम तैयार बनी परफेक्ट। ये भाई गौवा ये होगा घरों बुझाता ये बुझाता कोई बा घरे यो बा के हो आ गइल ना का लागत अब देखी तो प्रणाम जी। प्रणाम प्रणाम आ गए नहीं आपे के तो इंतजार कर दे चली बैठी आई बाबूजी माई तो नहीं खिन जा कहाँ गइल बानी। अरे मामा के तन ज्यादा सीरियस हो गए तबियत तो चल गए ना जा थोड़ा सा मामा गावे ऐसे बैठी पानी लेके आओ तनी बताओ हमरा के बोला के अपने चल गई ना माना मामा गावे लड़की देखावे के कहले तो न जा बुझाता कि अब कब ना देखिए जे काहे आ जाए मामा गाँव चल गई बालन जा। अरे हाँ जी मामा गाँव चल गए जा वो अबे करे जा काल परसों अब दिन देहार वाला ऐसे सोचने जे काट डाले के बटे हम सोचने हैं कि बुझाता आज लड़की ना देखी हैं जो का ना ना काहे ना जब दिन दे रहा तो काहे के मना करे वाला बन जा हम बानी ना। अच्छा तू उनकर लड़की लागे लो। हाँ हम बड़ हैं छोटे हमार शादी हो चुका है। शादी तो हम हो गई बटे कहाँ शादी हुई है। अरे शादी की छोड़ी ना बड़ी दूर शादी भइल हमार। अच्छा ठीक बाटे जल पी लेते हैं। ठीक बाटे पी लेना। ठीक तो लड़की के बुलाई। हाँ लड़की बुलाई देखब हम चल देखू तो ससुर आए में बुलाओ तुम तोरा के देखे। ये दीदी हमरा डर लागत रहे। अरे पागल ना डर जाला ऐसे हमरो को देखे आई रहे ना तो डर लागत रहे तू कट जाते फिर जे भी सामने ना तो पूरा डर खत्म हो जाई। ऐसे भी 10 गो आदमी नहीं खे अकेले वाली जहाँ 10 गो आदमी रहे तहाँ आदमी डराना। अरे ससुर ना बनन तू कहलिए ये ससुर बड़ा तेज हम तो तेज मतलब का पूछिए गाँव पूछिए नाम पूछिए पढ़ल लिखल पूछिए बाबूजी के नाम पूछिए ना
पढ़ल लिखल वाली ना बाबूजी के नाम नहीं जान कौन गाँव है कहाँ मामा गाँव है ये सब ना दिन पूछेला चल बतली आ डेराइल ना जला तो चेहरा के रंग उड़ जाला डेराइल पर ठीक है चेहरा पिछवा लग से चल पागल कहीं के हमरो तो डर लगता है चल ना ये बाबू प्रणाम यह लड़की है ये? हाँ तो हम जाते हैं तब देख लें बढ़िया से ना ना जब बैठो बैठो तब हम जाए ना अभी रुक जा का नाम बता पूजा पूजा गुप्ता ना गांव कहाँ बा चिरामनपुर पापा का नाम है चिरकुट पढ़ल लिखल हो हाँ जी कौन क्लास में पढ़े लो 10 10वीं में अच्छा लड़की तो ठीक बिया अरे बाबा सब कुछ करे जाने ले ऐसा कौन बात नहीं कि कौन काम ना कर लेते घर के गृहस्थी सब देख ली हाँ हमने के हर काम करनी मम्मी पापा हमने के हर काम सिखैले हम लेकिन शादी होके ले पहले वो काम बाटे कौन लड़की काम से अकेले में कुछ बतियाई हो अरे तो अब ससुर रही और लड़की से अकेले में का बात करे वैसे ना कह सकी ना वो तो ठीक बाटे लेकिन कुछ पूछे के बा न ऐसे पूछो न जला लेकिन लड़की पसंद भी है ना आपके लड़की तो ठीक ठाक लगती है देखी जब लड़की ठीक है तो फिर अकेले में बात क्या करे के बटे आपसे कुछ ऐसा बात पर्सनल होला जो पूछल जाला ना वो तो बात ठीक हो बतियाले आज चाहे काल हाँ। आज चाहे काल आपे के घर के होई तो ठीक बा तो पूछ ली तब हम जाई जाए चाहे हम वही बतिया ले तनी कुछ चीज ना पूछियो ना दीदी हमरा डर लग काहे के डरा तेरी पागल बुढ़वा का नियत चने के लग अरे मार दे तोर ससुर हुआ पागल है बाप ने बारा पूछियो ना जौन चीज तो अच्छा पूछियो हम जाता ना जौन चीज पूछे बतला दी कल से पढ़ लिख के बैठ ना पूछना का बोली अरे नारी अकेले में कहता ना पागल कसम बिहार ठीक हो जाए दे ठीक हो जाता ना ठीक बा। ठीक बटे बाबूजी पूछ लिया तब हम जाता नहीं जा ये तना तू कहे दे रहा तलू ना हम ना डरत रहनी आज रे तक कल हमरे घर तोहरा नहीं चले के बा हम तो ये चीज पूछ लेनी हो हाड़ियो आदमी खटर तो तन के ओकर ठोक लेना अच्छा हाँ सही कहनी तो मान लो जब हम सही कहते बनी तो वो हाड़ी के ठोकल चलो हमने बतिया लिख जाई एकरा बाद ठीक फिर बा। से- चलो, उठ जा। देखो एगो तोहरा के बात बता देता हूँ जैसे तोहरा के अकेले मिले हो हमरा भी 100 बीघा टोकरा बा कितना बतौनी हो 100 बीघा 100 बीघा टोकरा बा आ हैसन मकान देखतलू न हैसन 4 किता शहर में बा छर में हाँ आ बैंक में रुपया कम से कम 20-25 लाख बा तो ढेर धनी वाला लागत अंजा बात समझा तू हमार आ लड़का जौन बा छोटी गो बा अच्छा आ मान लो हो सकेला ओकरा से तोहार मन न भरे यही से पहले तोहरा के बतिया बता देनी हो दूसरा से अपना घरे मत बताई हो ठीक है बना बताए आ हम जौन बानी तहर काम चलावत रहब ऐसा बात समझ में आवत आखिर धन का होई अगर ओकरा से जब ना होई तो उन कामवा हम तहर कह दे तो कौन हर बा ये कुल का कहतन बुढ़वा में तनिको नहीं के समझ में आती कहतन कुल उनकर काम हम ई करी हम का करे हमरा के कुल अकेले छोड़ के सोचल समझ में नहीं आई का पता नहीं का काची काची बोलत है हमार बात नहीं समझ में आवत ना हमरा नहीं के समझ आता धन दौलत हमार समझ न आ मान लो कि लड़का छोट बा अगर उसे कुछ न होके तो ओकर व्यवस्था हमारा तरफ कनेक्शन हो तो कोनो दिक्कत बा देखो हम खोल के आजे बता देते तोरा के यही से अकेले ले ली। इहो ठीक है कहता इतना धन दौलत का कर बुढ़वा मर जाए तो हमरे न होई आखिर कह देता नहीं हम का तहर विचार बा ठीक बा धन दौलत खातिर तो आदमी एक दूसरा के गर्दन काट देता देखत रह कि ना सही कहता नहीं आज एकर पति बढ़िया नहीं रहत वो अगल बगल से एगो लड़का पैदा कर लेता कि ताकि धन दौलत के वारिस हमार हो जा तो अब तू बताओ हमार तो हर बात बनी न ब्याह तो बात के बात बा ब्याह होखे ले पहले हमके अपन काम सेट कर लिहल जा
ये गलत ना होई, आज चाहे कल हमरा संग सेट करबो कि ना। लेकिन वो शादी के बाद ना, शादी से पहले। हम वादा करते न बनी कि सदिया अपना लड़के वाले करा दे। ठीक बा। एक बीता के बावना भर के लड़का बाटे, बतिया समझ तो लो, तो ओकर ले सेट करा दे, ओकर धन दौलत तोहरे न होई। तो का कर बोलो, आज हमके तो दीदिया होने वाली तिले घर सेट को दिल जाओ। ठीक बा। तहन मन बनो तब देखो एगो बात तरह के बता देते हम एक दू घर दुआ रही अभी तरह के वोट कर नजर नहीं ना। अब अभी 15-20 वर्ष चलबे ना करो सेठ हैं, तो इसे हमने के जो बा न आपस में एकदम मेल रहे के चाहिए, दूसरा के मेल हो चाहे न होखे। हमने के जब रही में अच्छा धन दौलत है तब तारो बहनिया थोड़ा के पूछी। सही कहा तनी। अब ये तर कोई पूछी ना पूछी, ये तर के जानता कि केकरा से पटेला। सही कहा तनी। हमारे जब घरवे के होइए जाइबू तो याद तोहरा संगवा रहनी चाहे कल रहनी आ चाहे परसों रहनी, हमनिए के ना आनंद लेबे के बा हैं। चलिए भाई, आज के जिंदगी शुरुआत हमने हो गई। ई जनिया कि हम तो हार हैं, तू हमार हो, ठीक ना। आज उन बाटे शादी बियाह हो करके तब भी पूछ लो तो दिया कोई हम का कुल भइल बाटे मत पूरी कर पूछ लो। ये मतलब हमको मन झाना मन से चलो चले धीरे धीरे लिखो चलो।